त संगवारी हो, आज के दिन के शुरुआत होथे नोनो के गुड मॉर्निंग के साथ। तो उमंग बालकनी में खेलत रहिसे अउ नजारा देखत रहिसे जंगल झाड़ी पर्वत पहाड़ के। तो मुकुल भी माँ ल लेके आगे सूरज नारायण के दर्शन करे बर। मुकुल सूरज नारायण के दर्शन करत रहिसे, तब तक नोनो उमंग ह स्वेटर पहिन के तैयार हो गे। नोनो मुंह कान धो के रेडी हो गे ग्राउंड में जाए बर। ग्राउंड में जाए के बाद उमंग ह वार्म अप करिसे, ओकर बाद नोनो भी वार्म अप करत रहिसे खेले बर, काबर खेले से पहिली वार्म अप करना जरूरी हे। बैट ला लइस अउ वॉलीबॉल ला लइस, लेकिन बॉल ला भुला गे उमंग ह, तो फिर काम उही में चलाए ल पड़िस हे, बैट में अउ वॉलीबॉल में। तो दोनों कोई खेलत रहिसे बैट अउ वॉलीबॉल में, बॉल तो रहिस नहीं हे, तो फिर अइसने काम चलात रहिसे। नोनो दौड़त रहिसे आगू आगू, उमंग भी ओकर पाछू पाछू दौड़त रहिसे। उमंग काम चलात रहिसे बैट से अउ वॉलीबॉल ला मारत रहिसे। अब नोनो उमंग खेलत खेलत पहुंच गे स्विमिंग पूल में। बाद में पता चलिस कि स्विमिंग पूल में पानी ही नहीं है, फिर भी ओमन खेले बर उतर गे अइसने बिना पानी के। बाद में पता चलिस कि मुकुल ह याद करत हे नोनो उमंग ला, तो फिर ओमन बोलिस कि भैया अब घर जाया जाए, मुकुल देखत होही हमन ला।